असलामेकुम फ्रैंड्स अॼु असीं तव्हां सां मॉक्सपॉट जे प्लेटफॉर्म तां गॾु आहियूं मॉक्सपॉट हिकिड़ो ऑनलाइन प्लेटफॉम आहे जेको मुख़्तलिफ़ प्रोजेक्ट्स जी तयारी कराए पियो जंहिंमें हिन वक़्तु हलंदड़ प्रोजेक्ट जे एस टी ऐं पी एस टी बि आहे तंहिं करे पंहिंजे एक्ज़ाम खे बासानी क्लिअर करण जे लाइ असांजी वेबसाइट जो असांजी अकेडमी जो हिसो थींदा ठीकु आहे दोस्तो असीं लेक्चर सत कवर करे चुका आहियूं अॼु जो असांजो लेक्चर नंबर 8 आहे जीअं त असां ग्रेड सिक्स यानी छहें क्लास जी साइंस जी सीरीज़ शुरू कई आहे त उनमें असां खोड़ सारा टॉपिक क्लिअर करे चुका आहियूं अॼु असीं अॼु असीं जंहिं टॉपिक जी तरफ़ वधंदासीं उहो हिकिड़ो सरप्राइज़ आहे त सेल इज़ी बेसिक यूनिट ऑफ जो लाइफ इन जेको सेल आहे उहो ज़िंदगी जो बुनियादी जेको है यानी असांजी सॼी ज़िंदगी जेका बीठल आहे उहा सेल ते बीठल आहे हाणे ॾिसो असांजी जेका ह्यूमन बॉडी आहे या असांजी जेका लाइफ आहे या इंसानी जेका बॉडी आहे उहा केॾी कॉम्पलेक्स आहे याने हुन में सारा अमल थियनि था साह खणण जो अमल थिए थो हाज़मे जो अमल थिए थो असां पैगाम पहुचे थो असीं चुर पुर था असीं अलाई कहिड़ा कहिड़ा कमु था छा इहे सॼा कमु हिकिड़ो सेल करे थो असां अॻु में पढ़ी आया आहियूं त जेके एनिमल्स ऐं प्लांट्स नी उहे छा नी मल्टीसेल्यूलर याने उन्हनि में खोड़ सारा सेल मौजूदु आहिनि याने जेकॾहिं असां सेल इज़ दी बेसिक यूनिट ऑफ लाइफ चऊं त इन जो इहो कतन मतिलबु न हूंदो आहे त हिकिड़े सेल ते जेको आहे असांजी ज़िंदगी बीठलु आहे यानी असांजी जिस्म में एनिमल्स ऐं प्लांट्स वटि खोर सारे मुख़्तलिफ़ क़िस्मनि जा खोर सारा सेल मौजूदु हूंदा आहिनि बुनियादी तौर ते इहो कवर हुजणु खपे ठीकु आहे त मोस्टली सॉरी मां जेको आहे एनिमल्स ऐं प्लांट्स टियों दफ़ो इहो चई वञा थो त मल्टीसेल्युलर थींदा नी पर चवण जो मतिलबु इहो आहे त एनिमल्स ऐं प्लांट्स मोस्टली ઘણો કરે મલ્ટી સેલ્યુલર થી નાની ઠીક આણે મલ્ટી સેલ્યુલર મો મુરાદ ઉનન વટ ખોર સારા સેલ મોજૂદ ની જે કે ઉનન જી જિંદગી મે ઉનન જી લાઈફ મે જે કે ભી ફંક્શન્સ થન થા જે કે અમલ થન થા ઉનન કે પરફોર્મ કરણ મે મદદ દен થા એટલે ઉનન વટ ખોર સારા સેલ મોજૂદ ની એ ખોર સારન કિસ્મન જા સેલ મોજૂદ ની જે કે આસા હ્યુમન કે દિસુ ઇન્સાન આસા જે કે હું છાઉ મલ્ટી સેલ્યુલર હું असां वटि खोड़ सारा सेल मौजूदु नी ऐं जेके उहे सेल नी मुख़्तलिफ़ फंक्शन असांजी बॉडी में परफॉम कंदा नी त हिकिड़ा सेल अहिड़ा नी नर्वस सेल जेके असांजे जिस्म में पैगाम पहुचाइण जो कमु कंदा नी छा पैगाम पहुचाइण जो कमु कंदा नी ॿिया सेल नी मसल सेल जेके असांजी बॉडी खे चुर पुर कराइण में हेल्प कंदा नी ॿिया सेल नी ठीकु आहे त बॉडी खोड़ सारनि सेल्स जी ठहियल आहे ऐं उहे जेके सेल नी उन्हनि खे कुझु न कुझु फंक्शन आसाइन थियल को न को कमु आसाइन थियल आहे मिसाल तौरु जेके नर्व सेल नी इहे पैगाम पहुचाइणु रिसीव करणु वठणु कंहिं बि आर्गन खां पैगाम वठी करे पुॼाइणु वरी जेको आहे उन्हनि खां वठी करे उन्हनि खे बि ॾियणु ऑफ मैसेज आहे उहो केरु डील करनि नर्व सेल करनि था अलावा मसल सेल जेके नी उहे बॉडी खे चुर में मदद याने उहे कॉन्ट्रेक्ट थियनि था कॉन्ट्रेक्ट थी करे असांजी बॉडी के एबिलिटी प्रोवाइड करन था मूवमेंट करण जी ठीकु आहे उनखां अलावा तव्हां एपीथेलियल सेल हूंदा नी जेके असांजी बॉडी खे प्रोटेक्ट कंदा नी असांजी स्किन खे प्रोटेक्ट कंदा नी ठीक आहे प्रोटेक्टिंग सेल जेके हूंदा नी ठीक आहे हाणे ॾिसो हे नव्स सेल जेकॾहिं हिकिड़े जी सेल ते ॻाल्हायूं सेल ते ॻाल्हायूं त हिकिड़ो नव सेल इहो सॼो पैगाम पहुचाइण वारो कमु त कोन करे सघंदो न ठीकु आहे इहो पैगाम रिसीव करणु सेंड करणु ऐं हिकिड़े आर्गन खां ॿिए आर्गन ताईं पहुचाइणु मसल सेल बि ईअं एपिथेलियल सेल बि ईअं पोइ छा थींदो आहे जेके साॻिए क़िस्म जा सेल हूंदा आहिनि मिसाल तौरु जीअं नव सेल आहे ठीकु हिकिड़ो नव सेल त असांजी बॉडी में मौजूदु न हूंदो न खोड़ सारा नव सेल मौजूदु हूंदा जेके इहो कमु कंदा हूंदा त इहे जेके खोर सारा नव सेल जेॾीमहिल गड़जी करे यो पैगाम पहुचाइण वारो ट्रांस्पोट ऑफ मैसेज जो कम कंदा त उन्हनि के असां छा छॾींदा आहियूं टिशू त असांजो टॉपिक हुयो टिशू हाणे टिशू तव्हांखे सम्झ में आयो हूंदो त छा थींदो आहे टिशू चाहे पहिरियों त ग्रुप ऑफ सेल छा अ ग्रुप ऑफ सेल्स अहिड़ो ग्रुप ऑफ सेल जेको को हिकिड़ो कमु परफॉर्म करे ठीकु आहे हाणे मिसाल तौरु जेॾीमहिल नव सेल यानी सिर्फ़ु नव सेल कहिड़े क़िस्म जा सेल नव सेल इहे जेॾीमहिल नव सेल नव सेल मिलंदा त हिकिड़ो टिशू ठहंदो जंहिंखे असां छा छॾींदासीं नव टिशू नव टिशू याने इहो नव टिशू छा आहे बेसिकली ग्रुप ऑफ सेल आहे सेलनि जो कंबिनेशन आहे कहिड़ा सेल उनमें नी सिर्फ़ु नव सेल मौजूदु नी याने नव सेल ऐं नव सेल जॾहिं पाण में मिलंदा त टिशू ठहंदो कहिड़ो टिशू नव टिशू ठहंदो ईअं ई जेॾीमहिल मसल सेल मसल सेल सां मिलंदा त कहिड़ो टिशू ठहंदो मसल टिशू ठीकु आहे मसल टिशू जो कमु छा हूंदो असांजी बॉडी खे मूवमेंट कराइणु ठीकु आहे इहो हिन जो कमु हूंदो ऐं एपीथेलियल सेल जॾहिं पाण में मिलंदा त असां वटि कहिड़ो टिशू ठहंदो एपीथेलियल टिशू एपीथेलियल टिशू स्किन खे प्रोटेक्ट कंदो स्किन इस, खे प्रोटेक्ट कंदो स्किन जो ताफ़ुज़ु कंदो ठीकु आहे त हाणे असांजो टॉपिक हुयो टिशू हाणे टिशू में असां इहा ॻाल्हि क्लिअर कईसीं त टिशू बुनियादी तौर ते ठीक है तो टिशू जो डेफिनेशन अ ग्रुप ऑफ सेल्स व्हिच इज मींट टू तो परफॉर्म अ स्पेसिफिक फंक्शन ठीकु आहे छा आहे अ ग्रुप ऑफ सेल आहे जेको ठहे थो जुड़े थो को बि स्पेसिफिक फंक्शन परफॉर्म करण जे लाइ जीअं ॿुधायोसीं सेल मिलंदा त टिशू ठहंदो ऐं नव टिशू असां वटि कहिड़ो परफॉर्म कंदो ट्रांस्पोट ऑफ मैसेज कंदो जेके बि मैसेजिस बॉडी में हिकिड़े आर्गन खां ॿिए आर्गन ते वञनि था उहे टिशू जे करे वञनि था मसल टिशू छा कंदो असांजी मूवमेंट कराइण में कमु ईंदो आहे ऐं मसल टिशू छा कॉन्ट्रेक्ट थींदो आहे ऐं असांजी जेकी ह्यूमन बॉडी में सिर्फ़ु मसल टिशू आहे जेको कॉन्ट्रेक्ट थींदो आहे ॿियो को बि टिशू कॉन्ट्रेक्ट न थींदो आहे ऐं एपीथेलियल टिशू छा कंदो असांखे प्रोटेक्ट कंदो असांजे डिफरेंट आर्गन्स खे बॉडी जा जेके ॿिया आर्गन आहिनि उन्हनि खे प्रोटेक्ट कंदो ठीकु त चवण जो मतिलबु ग्रुप ऑफ सेल मिलियो साॻे क़िस्म जा सेल मिलिया उन्हनि हिकिड़ो टिशू ठाहियो ऐं को बि स्पेसिफिक फंक्शन यानी हिकिड़ो मखसूस कमु सरंजाम ॾींदा असांजे जिस्म में ठीक है ठीक है हाँ जैसे एक एम सी क्यूज इतने टाइम तक पुछू तो नेम दी टिश्यू रिस्पांसिबल मूवमेंट इन आर बॉडी नेम द टिशू रिस्पांसिबल फॉर मूवमेंट इन आवर बॉडी उन्हीं टिशू जो नालों बुध जी बॉडी में मूवमेंट कराए तो पे ऑप्शन हो जे तावट नर्व टिशू बी ऑप्शन हो जे, एपिथेलियल टिशू सी ऑप्शन हो जे, कनेक्टिव टिशू डी ऑप्शन तव्हां वटि हुजे मसल टिशू तव्हां कंहिंखे टिक कंदव हाणे हाणे पढ़ी आया आहियूं त मसल टिशूज़ हूंदा नी کہ اسان बॉडी باڈی मूवमेंट موومنٹ में हेल्प कंदा नी त इहे साईं डी ऑप्शन तव्हांजो दुरुस्त आहे ठीकु आहे ऐं हे जेके ऑप्शन में ॾिना नी न नर्व टिशू एपीथेल टिशू कनेक्टिव टिशू मसल टिशू बुनियादी तौर ते असांजी ह्यूमन बॉडी में इहे चारि वॾा इम्पोटेंट टिशूस हूंदा नी जेके मुख़्तलिफ़ कमु सर जाम ॾींदा ठीकु आहे अॼु असीं टिशू खे कवर कयोसीं त टिशू हिकिड़ो ग्रुप ऑफ सेल थींदो आहे साॻे क़िस्म जा सेल मिली करे टिशू ठाहींदा नी ऐं उहो टिशू को न को स्पेसिफिक कमु पफॉम कंदो आहे ठीकु आहे ऐं टिशू जो उमेदु आहे त तव्हांखे कॉन्सेप्ट सम्झि में अची वेंदो अची वियो हूंदो वेरी मच